ओकरा मिले साजा हमारा मिले सखी हच हच करे जब कमर ही सखी हच हच करे जब कमर हिले ना देखो तर लोग भाई लोग बहुजैया के केहन कहती एकरी बहन चलो हच हच करे कमर तरे तोर बहन चलो हच हच ना कर त फच फच करी रे तेरा बहन के तो का हाल बा भाई लोग हमार के गुप्ता और आप देख रहल बनी यार के फनी ऑफिशियल। तो आज हम बात कर रहे वाला बनी भोजपुरी इंडस्ट्री में। तो भैया लोग ये वीडियो के जरी से लेकर अंत तक बन रहा हम लोग ताकि आज के वीडियो बहुत ही ज्यादा गाड़ फाड़ रखे वाला बा। तो भैया लोग आज के वीडियो शुरू कर से पहले लोग से एगो छोटा सा हम रिक्वेस्ट करें कि वीडियो अगर हमारे चैनल पर रउरा सब है नया बानी जा हमारा चैनल पर रउरा सब है नया बानी जा तो देखी कहीं सब्सक्राइब हो ये साइड ना तो ये साइड तो सब्सक्राइब कर लेम आ जौन बेल आइकन पे जौन घंटी का निशान बा ओकरा के घंटिया पर क्लिक करें तो सबसे ऊपर में ऑल वाला आई तो ऑल पे सेलेक्ट करें ताकि हम नया वीडियो अपलोड करी तो नोटिफिकेशन रउआ सब के लगे चल जाए और रउआ सब के पास पहुंच जाए। तो वीडियो छिपाले के छोड़ी तोर सगरोई जतिया उदहद तो का कहलो हितराम तनी फिर से कहबे खाली छिपाले के छोड़ी तोर सगरोई जतिया उदहद। अच्छा तो छिपा लेके तोहर सगरो इज्जतिया उदह दे हमरे रे तोर बहन चोद हितावा एकरा ला बढ़िया ते कह देतिस नु कि मोबाइल में वीडियो बना के तोर वायरल कर दे तो तनी सुन के अच्छा लगी तेरा बहन चोद बेटी चो सब बेटी चो देखरा बेटी का चो तनी हमर के दे देना त कह दे बड़े चल हमर के दे देना त कह दे बड़े चल हमर के दे देना त ना भैया लोग रउरा सब देखत तनी लोग हितवा केंगन कहता तनी हमरो के दे देना त कह देब रे ना भैया लोग देखत तनी हितवा केंगन कहता। अब रउरा सब बुझाते हो कि कौन चीज लेवे के बात करता। ए हितराम जाके आसाराम बापू वाला एथिया ले लो बड़का तरा बहन भाई तोर बहन चलो भाई तोर ऊपर के दोनों पकौड़ी बावे 2-2 किलो के रे छौड़ी पकौड़ी बाटे 2-2 किलो के रे छौड़ी ते भैया जी रउरा जौन पकौड़ी के बात करत तानी नु ओकरा के हमनी सब भोजपुरी में पकौड़ी ना कहे निसन ओकरा के हमनी के भोजपुरी में फुटबॉल कहे निसन 2-2 किलो का फुटबॉल ठीक बा। ये देखेला पूरा बरतिया तोरा पीछे अवतारे दौड़ी। अच्छा तो तोरा पीछे आवत तारे दौड़ी ना भाई लोग देखत तारे लोग है बहुजैया जगन कूदत या बुझाता कि सामान मिल जाई तो चढ़ के हम चा दीत जगन बुझाता करतिया बुझाता कि हमारा राजभोर भैया के करेजी नंबर 1 के सामान में देख ले बिया कादुनी ओइसे इतना कूदत रे सर कैमरा मैंने बीच में की करे का घुसा देलिस रे ई दीपक भैया आलन का हो भौजी मारता तार कैसन बा पूरा बकलोल देख के शादी बियाह ना कोइले रहलू का मरद हामा ना ना देखो तारा भाई लोग इनकर मरद बानू कि दर्द इनकर नहीं के बुझत में हमारा तुलावाना रे भौजी तोर बहिन चोदो उनकर लावनवा सुख गइल बा अब हम हरिहर लावना लगा दी। तो बस भैया लोग आज के वीडियो में जी खत्म करतनी फिर हमनी के मिलल जाई नेक्स्ट वीडियो में तब तक खातिर बाय बाय ना मारता गोल मिलल बासैया पूरा